मदन महाराज पांगरेकर एनूर कॅसेट रूपी सेवा आपल्या समोर सादर वेरी छ। आणि हाऊ कॅसेट मळेर ठिकाण श्रीराम म्युझिक सेंटर बजार, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी या ठिकाणे पर हाई कॅसेट मळीये। आणि हाई कॅसेट भरेर ठिकाण हंडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी या ठिकाणे पर हाई कॅसेट भरेम आरी छ। आणि हमार भाविक भक्तने सूचना छ की हाई कॅसेट लेतानी जास्तीत जास्त लाभ लेणो। गोपाल कृष्ण भगवान की, गुरु प्रल्हाद महाराज की, ईश्वर सिंह भगवान की। ये दुनिया जिसने बनाई वो नादान नहीं है, नादान नहीं है। ये दुनिया जिसने बनाई वो नादान नहीं है। जो भगवान का नाम ना ले वो इंसान नहीं है। अशे प्रकारेती दुनिया बणायेवाळो महान छ, करताणी ओर नामस्मरण घणो छ। ओर नामेती लाखो लोक तरन चलेगे छ। अशे प्रकारे ज्ञानेर रेलचेल करेवाळ गीतारे माई परमात्मा केगो छ। सहजे ब्रह्मरसाचे पारणे, अर्जुना लागी केले नारायणे, तव ते अवसरी पाहुणे पातलो आम्ही। अशे संस्कृत भाषारे माई अर्जुनेन गीतारो ज्ञान समळाय भगवान। आणि ऊ गीता ज्ञानेश्वर माऊली प्राकृतेम लातानी ज्ञानेर रेलचेल करमेले छ, जो ज्ञाने पर साम्राज्य गाजवाळी अशी ज्ञानेश्वर माऊली, जेन सर्वप्रथम वंदन करतानी चालू भजनेन सुरुवात करन केर छ। ज्ञान आग रामावाली ज्ञानराज। बोलायो वेदारेरा रे आवाज, ज्ञान आग रामावाली ज्ञानराज। बोलायो वेदारेरा रे आवाज। ज्ञान आग रामावाली ज्ञानराज। बोलायो वेदारेरा रे आवाज। ज्ञान आग रामावाली ज्ञानराज। बोलायो वेदारेरा रे आवाज। अध्यात्म विद्यारो खरो रूप लगायो ब्रह्मदीप गीतारे आधारे प। ज्ञान उजाळ कीदो रे ज्ञानराज, बोलायो वेदारेरा रे आवाज, ज्ञान। ज्ञान किलो रचोरा गुरु किली वेदेरी, बोलो बोली सजायो फुलवेली। गुरु राजा माऊली ज्ञानराज, बोलायो वेदारेरा रे आवाज, ज्ञान। ज्ञानेश्वरी ज्ञानेरो सागर, गीतारो अलंकार, दिनो र ज्ञानेश्वर। ज्ञान उजाळ कीदो रे ज्ञानराज, बोलायो वेदारेरा रे आवाज, ज्ञान। व्यास विशाल बुद्धिरी कीदो स्तुति, बा करुणाती प्रगट हुई शक्ति। गीता भगवती केगो भगवान, बोलायो वेदारेरा रे आवाज। सद्भक्ती भावना रे दो सुधा, बोलागे पशु वेदा रखाडो वसी दीदा। दास मदने भरे दा तारो साथ, बोलायो वेदारेरा रे आवाज। ज्ञान आगरा माऊली ज्ञानराज, बोलायो वेद रेडा रे आवाज। अशे प्रकारेती जो ज्ञानेश्वर माऊली रेडामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, शांती रूप प्रगटला ज्ञानोबा माझा। अशे प्रकारेती वो हलियाण वेद बोलाय। अशे प्रकारेरो शांती रूप परमात्मा भगवानेरो अवतार ए जन्मेन आतानी संस्कृत भाषा प्राकृतेम लाई करतानी अध्यात्म विद्येचे दाविले रूप, भवार्णवी नाव उभारिले। जो अध्यात्म विद्या संस्कृत भाषा जे प्राकृतेम लातानी ओ ज्ञानेर रेलचेल करमेले छ। नवे नवे ज्ञान किलो रचो गुरु किली वेदेर बोलो बोली, चालविली जड भिंती, हरविली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा। अशे अशे प्रकारेती ज्ञानेश्वर माऊली ए दुनियारे माई ओर अनमोल कीर्ती जेर मोल करतानी अशी कीर्ती करन चलेगो छ करतानी गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, ब्रह्मानंद लहरी प्रगट केली। असो गीतारो ज्ञान ओन अलंकार मराठी भाषारो दिनो। माझी मराठाची बोल कौतुके, अमृता ते पैजा जिंके, ऐशी अक्षरे रसिके मेळवी। असे असे शब्देर जुळवणी करे करता ऊ शक्ती परमात्मा आणि दुनियादारी माईरो दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात। प्रत्येक मानवेर साथी नाव हे आत्माना मानवेन मार नामेर महिमा कळू आव, जेन मोक्ष प्राप्ती करतो आव, अशे प्रकारे रेडा मुखी वेद बोलगो, पशु वेद बोलगे। आपण मानव छा, आपण भगवान नामेन भजियाच भजिया। काई नवल छेनी मेरे सज्जनो, नरदेह नाशिवंत तुकाराम माऊली परमात्मा नामे पर स्वर्गेन चलेगेच। पाणीर माई पाषाण तरगे, कवडी शक्ती महान छ भगवानेर नामेर माई, जेरो विचार करतोय नी। गीतार माई एक जाग के मेलो छ, व्यास विशाल बुद्धे फलारविंदायत पत्र नेत्र, येन त्वया भारतेल पूर्ण प्रज्वलितो ज्ञानमय प्रदीपम। अशे प्रकारती व्यास विशाल बुद्धे, जो व्यास ऋषी जेर बुद्धी विशाल छ, जेर बुद्धीरो मोजमाप करतोय नी। ओन ज्ञानेश्वर माऊली ओर बुद्धीर स्तुती करतानी ई संस्कृत भाषा प्राकृतेम लायच, परंतु ए कलियुग जमानेर माई जास्तीत जास्त नाटक आवडे लाग आणि कमीत कमी परमात्मार भक्ती तुरळीक छ क। लाखों में देख तो हजारों में एक। कारण केच मेरे सज्जनो, लोही थंडो वेगो रा गोरू रो, गमागो जोरा भगती रो रा। वा भाई वा। लोही थंडो वेगो रा गोरू रो, गमागो जोरा भगती रो रा। लोही थंडो वेगो रा गोरू रो, गमागो जोरा भगती रो रा। लोही थंडो वेगो रा गोरू रो, गमागो जोरा भगती रो रा। लोही थंडो वेगो रा गोरू रो, गमागो जोर भक्ती रो। आज ए कलियुग जमानेर माई पेना हम खाते ते रे दूध न जामण, एकलेच बोझा वठाते ते मणमण, तांडे माई हिंड जसे रमरे ते रण। अशे अशे प्रकारे धष्ट पुष्ट निष्ठावंत वेताणी प्राणपणे लगाताणी परमात्मार भक्ती करगे। आपण तो मरे माय माकड छा। आजकाल ए कलियुग जमानेर माई विचार करो मेरे सज्जनो, ई कलियुग जमानो असो छ, चार वणा पिरेचा चहा, तरी वेरेचा हाप हाप, आणि चार पाली बोजा लेताणी आपणेन धब सुद्धा उपडेनी। अशे अशे शूरवीर लोक ए धरती मातार उदरी जन्म लेताणी परमात्मार भक्ती करगे। कारण केच, लोही थंडो वेगो रा गोरू रो गा। लोही थंडो वेगो रा गोरू रो। राणा प्रतापची तोडा गाड रो। वनखंडे माता पा भोगा रो। कोनी छोडो धरम वीर रो। गमागो जोरा भगा। लोही थंडो वेगो रा गोरू रो। बाका उदल मोबी गाडे रो। खंदके मा भूकेती मारा रो। कोनी छोडो धरम वीर रो। गमागो जोरा भगा। लोही थंडो वेगो रा गोरू रो। राणा प्रताप चित्तौडगडे रो, वनखंडे तप भोग रो, कोनी छोडो धर्म वीर रो। अशे अशे शूरवीर लोक ए धरती मातार उदरी जन्म लिदे छ। बाका उदल मोबी गडे रो, खंदके भुकेती मर रो, 60 हातेर खंदकेर माई उदलेन फेक दिने, भाईन मालम वेगी, जाताणी देखच, अरे काई गांडू नाई पुडो छी करताणी निस्ता भाई रो आवाज आय, 60 हातेर खंदक, उदल जको तटको सोल तोडताणी बारा वचकळन डिगराय। अशे अशे शूरवीर लोक भक्तीर मजा लुटे करताणी केर जीत कोनी क। धन्य भाव ओ मीरा बाई रो। जर पिगी जोरा भगती रो। कोनी नाम छोडी किसाने रो, गमागो जोरा भगती रो। लोही थंडो वेगो रा गोरू रो। चितोडेरी पदमीना राणी, रजपूतेरी रगाडी बाणी, अग्नि जोहार किदी जाहेरो, गमागो जोरा भगती रो। लोही थंडो वेगो रा गोरू रो। भक्तीर माई कवडी शक्ती छ, ए साधू संत आपणे करता पुरावा देगेच। धन्य भाव मीराबाई रो, जेर पिगी जोर भक्ती रो, कोनी नाम छोडी किसने रो। सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभयो। अशे प्रकारेती सुख दुःख, लाभ हानी, मान अपमान, समलोष्ट समकांचनम, अशे प्रकारेती दुनियारे माई वागन चलेगे आणि कीर्ती महान लार मिलगे। चितोडेरी पद्मिना राणी, रजपुतेरी रखाडी बाणी, अग्नि जोहार किदी दहेरो। पूर्ण शूरवीर रणांगणे पर मरगे। दुश्मनेर आंगडी आपणे डिलेन लाग जाय करतानी, पतिव्रतारो साम्राज्य गजातानी, धर्मेर हानी न वेचाय करतानी, अग्यारी रस्तानी हुयारेर माई, चितोडगडेर माई, पद्मिना राणी, असी 13,000 नारी अग्नि जोहार देह काष्ट लेली। अशे प्रकारेती भक्तीरो जोर छ करतानी केर छ, ईज कोनी। सेवालाल हाऊ राजा गोरू रो। हरी गंगारी धारा तो पारो। पाणी बणायो दारू गोळा। अशे प्रकारती हैदराबादेन जाताणी सुद्धा जेरेरो अमृत तयार करनाको। अशे अशे आपणे समाजेर माई भक्त शूरवीर वेताणी परमात्मार प्राप्ती करगे, जेनूर चांदा सूर्या चौथे ताणी नाम छ। दुर्योधन बंधु कौरवेरो, पूरो भरोसो वेतो तो भाईरो, परंतु सत्वशील असे पाची पांडव सत्येन डगमगाय कोनी, करताणी पवित्र परमात्मा ओ 101 कौरवेरो नायनाट किदो क। महान अशे प्रकारे लोक एखादी सभान जमच, काईक लोक देखे सारू रच, अशे प्रकारे एखादी देखाऊ मनख्या लार लाखो लोक रच। परंतु जगेर हिते करता, जगेर कल्याणे करता, जो संते लार चार लोक रच, वो प्राणपणेन लगाताणी कार्य करेवाळ रच। करताणी केर चीज कोनी का? प्रल्हाद जोडारो हात। धर्मेरी रेखाडो राजीता। वा मेरे भाई। ध्वजा लगाओ सत ज्ञानेरो गे मागो। लोई थंडो वेगो रा गोरूरो। प्रल्हाद जोडगो हात, धर्मेरी रखाडो जीत, ध्वजा लगाओ सत ज्ञानेरो। अशे प्रकारे ती सत ज्ञानेरो ध्वजा लगातानी ए दुनियारे माई कीर्ती करेच। अन्यथा आपणे धनमानेर माई लुब्ध वे जाया। विचार करो जो लोक जेर सोनेर लंका वेती ती, जो कंस राजा मथुरारो राजा वेतो, अशे अशे लोकूर कथा एनूर काई विषाद कोनी चाली। तम हम कतेर कुणसा विचार करो। एके जागा गुरुदेव शक्ती प्रल्हाद माऊली कच, काई वसया वडा पसारो, जीव पामणो चार दनेरो रे। बोल बोल। काई वसया वडा पसारो, जीव पामणो चार दनेरो रे। लंकारो राज रावणेरो, 33 कोटी देवतान खारो। पल घडी बोरी असदारो जीव। काई वसया वडा पसारो। काई वसया वडा पसारो। ई जीव पामणो चार दनेरो। चार दने करता आपणे दुनियारे माई आयचा। ई चार दनेर हाट छ। जेरे माई काई हाटेर माईती वस्तू लेदार छ। जेरो विचार कर बाबा। लंकारो राजा रावणेरो 33 कोटी देवतान खारो। परंतु आखिर पापण न लव सोनेर लंका बळन भस्म वेगी। रावण कत वलागो धुड़ेर माई, जेरो सुद्धा विचार लागो कोनी। ईज कोनी का, कंस मामा राजा मथुरारो। अभिमानी वेरी किसनेरो। एके चोटेती स्वर्ग सिधारो जीव। काई वसया वडा पसारो। दशरथ राजा अयोध्यारो। देव दैत्य राणे माजी तारो। वाह मेरे भाई। पुत्र पुत्र केना प्राण देरो, जीव पामणो चार। काई वसया वडा पसारो, जीव पामणो चार। हिरण्यकश्यप राजा दैत्यारो। बोल भाई बोल। किदो तप मोते नदी तारो। ए बाबा। नरसिंह तीराना फेकारो, जीव पामणो। काई वसया वडा पसारो, जीव पामणो। दशरथ राजा अयोध्यारो, देव दैत्य रणेम जीतरो, परंतु शेवटी जेरे पोटी पुत्र संतान परमात्मा जन्मीन आये, वोन पुत्र पुत्र केताणी प्राण छोड़ेर पाळी आवगी। तो विचार करो मेरे सज्जनो, हिरण्यकश्यपु राजा दैत्यारो, किदो तप मोतेन जीतरो। दैत्यारो राजा हिरण्यकश्यपु भगवानेर भक्ती किदो, मोतेन जीतलीदो। आवडी शक्ती भगवानेर नामेर माई छ, की जे राक्षसे सुद्धा ओर प्राप्ती वच। परंतु अशे अशे लोक परमात्मा प्राप्ती किदे, परंतु तली यात्रा चुकगे, तो ओर प्रायश्चित परमात्मा दिनो छ। करताणीन केर जीत कोनी क, माऊली शेवटी कच, प्रल्हाद जोडा केरो हात। सत्यशील ज्ञानी नीती रेदा। पूरो भरोसो भोळे रामेरो। काई वसया वडा पसारो। आओ प्रल्हाद हात जोडा केरो। आत साथी छेनी कोई केरो। पूरो भरोसो भोळे रामेरो जीवा। काई वसया वडा पसारो। आओ। अशे प्रकारे ती प्रल्हाद माऊली कच, प्रल्हाद हात जोड केरो, आत साथी छेनी कोई केरो बाबा, पूरो भरोसो पवित्र परमात्मारो छ। करताणीन बाबा, आयेची कथेती काई कशे करता आयेची, जायेर छ कत जेरो विचार कर, करताणी एके जाग कच। अरे काई तारो नामा, कत तारो गामा। तारो नाम, कत तारो गाम, जारो छी तू किम धाम धूम। अशे प्रकारेती बाबा, तू आये छी कतेती, जारो छी कित आणि कत तारो धाम छ, कत तारो गाम छ, जेरो विचार सुद्धा लागेनी। परंतु जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची अंगी झाले हरिरूप। अशे प्रकारेती वासनारो भुको आंग आंग जारो, काळ दाबी यारो लार लार। मृग नाभी कस्तुरी बसे, पर मृग भटकता जंगल जाय, सबके हृदय में राम बसे, पर समझे ना कोय। बाबा, दुनियारे माई असे असे लोक छ, खरे लार छुटो, खोटे लार धाटो, काळ तारो फुटो फोड नाको। जर खरेर कसोटी लेर वे, तो खरो वागून खरेर कसोटी लगो। आपण 1760 खोटे वागाचा आणि आछे लोकूर परीक्षा लाचा, वो हात कोनी लागाळ कर। जेन संतेर परीक्षा लेच, स्वतः संत वो, जना संत कळू आहे। जेन द्वेष काढेर छ, जको निर्दोषी बनो, जना दुसरेरो दोष दिखाय। अन्यथा दखाळो छेनी, ओरे करता महान कार्य परमात्मा करे करता। देवकी उदरी जन्मला, यशोदे घरी वाहिला, शक्य उपयोगी गेला पांडवाच्या। एरी एरवी नव्हे कोनी का? भगवान जना जना धर्म ह्रास वे जासो टाइमेन प्रत्यक्ष परमात्मा अवतार लेताणी ए धरती परेरो पाप नाश करे करता ओ देवकी मातारे उदरी जन्म लिदो, ओनू सुद्धा कळे कोनी दिनो का? तो दुनियारे माई महान भक्त परमात्मा पर सत्ता गदा मेले। करताणी एके जागा गोविंद रे माता देवकीन बोलो, मन या गोकुळ ले जान मेलो। चालो रे। नू बोला गोविंद बोला रे। गोविंद रे माता देवकीन बोलो। चालो रे। ए हानू बोला गोविंदा बोला। ए आधी रातेरो, ए हुयो सवारो। देवकी उदरी देव अवतार लिदो रा। ए माता देवकीरो, ए वको चालारो। अरे कंसा मामाजी बाळ वेरी तारो पणो रा। अरो वतारा कोई करेनी कलोबलो, गोविंद रे माता देवकीन बोलो। ए मन या गोकुळ ले जान मेलो। चालो रे। ए हानू बोला गोविंदा बोला नी। ए बाळ गोविंदेला, ए गोदे मा लेला। अरे मेरे भाई। अरे कुकरान बाळा रे सास दुमातो ना। वा, वा, वा। हा प्रेमेरो पावना, बाळ परायु मा गेला। असी आरोळी रे आरी मार जना। ओ भाई बोल। बोला रे बाळा बोबाडी बोली बोलो, गोविंदा रे माता देवकीन बोलो। मन या गोकुळ ले जान मेलो। चालो रे। ए हानू बोला गोविंदा बोला नी रा। अशे प्रकारेती गोविंद रे माता देवकीन बोलो, मन या गोकुळ ले जान मेलो। चालो रे, हानू बोला गोविंद बाळ। अशे प्रकारेती बाळ ओ बंदीशाळेर माई वसुदेव देवकी, जेर हातेर माई बेडी छ, पगेर माई बेडी छ। आणि वसे अवतार माई पवित्र परमात्मा ओ देवकी उदरी जन्मेन आये सके। आयेर बादेर माई, बंदीशाळेर माई, ओ अंधारेर माई, महान असो तेज, कोटी सूर्यापेक्षाही जास्त वजाळो हुयो। असो चकमक वजाळो देखताणी माता पिता क्रोध करताणी रोयला की, हे प्रभु, प्रभाती दन निकळे टाइमेन हमारो जो बच्चा छ, 9 महिना 9 दन कष्ट भोगताणी जे बच्चारो रक्षण करताणी, आज हमोर मुंडो देखेचा, जेन प्रभाती कंस मामा मारेवाळो छ करताणी दोई रोरे छ। परंतु भगवान जलमताज ओन वाचा फुटी क, वाचा फुटेर बादेर माई ओ माता पितान ऊ बाळ अशे प्रकारेती बोलच। कंस मामाला, ए आयु मारेना। जल्दी ले जान मन मेलो गोकुळेना। ए बंदीशाळेना, ए वेडो घालेना, ए पापी बेटे जरा मारे वासातो ना। ए बोल बोल। कोणारी रे कडी कवाड कुली खोलो, गोविंदा रे माता। विचार सुद्धा लागेनी। आणि ऊज भगवान आपणे हृदयेर माई छ। नहीं हूँ मैं जप में तप में, नहीं व्रत उपवास में, खोजी हुए तो तुरत मिल जाऊं, एक पलक एक विश्वास में। अंदर से रंग लागा नहीं, बाहर से रंगाना हाँ कहे। करतानी केर वोरे करता। नरदाई देवेरो देवळा रे बा, ओरे माई दिवालो बळा रे। नरदाई देवेरो देवळा रे बा, ओरे माई दिवालो बळा। नरदाई देवेरो देवळा रे बा, ओरे माई दिवालो बळा रे। नरदाई देवेरो देवळा रे बा, ओरे माई दिवालो बळा। ए पिंडे माई ब्रह्मांडेरो खेळ। ओरे माई। ओरे माई गंगा धुळा धुळा रे बा, ओरे माई दिवालो बळा रे। नरदाई देवेरो देवळा रे बा, ओरे माई दिवालो बळा। ए तीन ताले बांधो देवा। ए नंदलाल ओ मा। ए प्रल्हाद गुरु ढोल समाळो। भाई बोला। काम क्रोधेरो काढो दवाळो। काई कावी करा गोरा। रे बा, ओरे माई दिवालो बळा रे। आओ, नरदाई देवेरो देवळा रे बा, ओरे माई दिवालो बळा। तो अशे प्रकारेती परमात्मा तार माया महान छ की जेरो विचार सुद्धा लागेनी। नरदाई देवेरो देवळ रे बा, ओरे माई दिवलो बळ। अशे प्रकारेती आपणे हृदय मंदिरी आत्मरूपी परमात्मारो चैतन्य छ, जे चैतन्येन जगार शक्ती भगवाने मानवेन दिनो छ। ए शरीर घडणा कशे प्रकारेती किदो छ, जको थोडसेकेर माई कूचू, जना केर छ। तो ओरे करता ईज केर छ की खरोखर नरदेही देवेरो देवळ रे बा, ओरे माई दिवलो बळ। कशे प्रकारेती दिवो बळ छ, परमात्मा ए शरीरेर घडणा कशे प्रकारेती किदो छ, जको केर छ करन ईज गोडी क। पाच रंगी पडदार झोळी रा जोगी भिका मांगो आळी आळी रा। बोल बोल। पाच रंगी पडदारी झोळी रा जोगी भिका मांगो आळी आळी रा। अरे पावन बराड देश दहेगाम जिला, तीन घर पारो जोगी काळो रोज वेला। नाळी नाळी लोक बेठे मारे लाग टोला, जाने माई लेला, तारे मारे माई लेला, जाने माई लेला, तारे मारे माई लेला। भूक लागी खारो तया नाळी रा जोगी, भिका मांगो आळी आळी रा। पाच रंगी पडदार झोळी रा जोगी, भिका मांगो आळी आळी रा। पाच रंगी पडदार झोळी रे जोगी, भीक मांगो आळी आळी। अशे प्रकारेती बाबा, पावन बराड देश दहेगाम जिला, तीन घर फरो जोगी कररोज वेला, ओम नाळी नाळी लोक बेठे मारे लाग टोला। जना जो भगवानेर भक्ती करता, जो भीक मांगे करता निकळो छ कुणस भीक? ओरो नाम छ, अरे तीर गुण तीर पाट कीच तीन वाडी, तो चोर पगडन घाले हात गाडी, नट नट जुडताई किदो धाता दोडी, जाने माई लेला तारे मारे माई लेला, जाने माई लेला तारे मारे माई लेला। दास दास हारो खोळी खोळी रा जोगी, भीक मांगो आळी आळी रा। पाच रंगी पडदार झोळी रा जोगी, भीक मांगो आळी आळी रा। आओ, पावन बराड देश दहेगाम जिला छ, जेरे माई तीन लोक बेठे छ, रज तम सत्व, ईज कोनी का नाळी नाळी लोक बेठे, ओत मारे लाग टोला। वजी कुणस कुणस लोक के दिने आपण, तीर गुण तीर पट खींच तीन वडी। छो चोर पकडन घाले हातकडी, काम, क्रोध, मद, मत्सर, डमंकार, ए छो चोर, आणि येरे माईती ऊ जोगी छुडतानी, अंग धाटो जारोच, लार देखच, धास धास हारो खोळी खोळी। जे गामेर माई भीक मांगेन गो तो, असे असे प्रकारती डाकू ओर लार लागजार बादेर माई जोगी घबरान हैरान वेगो, भडकेन लगो, अंग धासच, लार देखच। जना वजी ये 6 आणि 3 काई किदे क? अरे 5:25 वाजी आये भाळताणी, तय गाम ठाणे पर फोन करताणी, चारी वडी ध्यान रेदो लावो धुंडताणी, ध्याने माई रेदो तारे, ध्याने माई रेदो तारे, ध्याने माई रेदो। कौरव मचारे होळी रा जोगी, भीक मांगो आळी आळी। पाच रंगी पडला रा जोळी रा जोगी, भीक मांगो आळी आळी। 5:25 वजी आये भळताणी, ये तहे गाम ठाणे पर फोन करताणी, आणि चारी वडी ध्यान रेदो बाबा, ओ जोगीन हम पकडन लावाचा करताणी। 5:25 वेगे, असे 25 डाकू ओ जोगी लार लागरेच, जोगी सेर कब्जा माईती छुटताणी बेछाड धासरोच। परंतु असो अट्टास मनेर माई र की परमात्मा, असे कही डाकू जरी सोबत लागे तरी हरकत छेनी, परंतु तार भीक ए मार बगले माई झोळीर माई लिहू, जनाज होटो फरियू, अन्यथा फरे नकामो छेनी। असे प्रकारे जोगी अंग धासरोच, आणि असे असे लोक ओन लारती दबान पकडरेच। ईज कोनी का, ओनेर कब्जा माईती छुटेर बाद उ जोगी कत गो क? अरे नवखंड नगरी माई आई ओर फेरी, 3.5 घर बोलो गए बाण सारी, 10वे द्वारे जान मारो ललकारी। हीरा मोती भरे लागो झोळी रा जोगी, भीक मांगो आळी। पाच रंगी पडला रा जोळी रा जोगी, भीक मांगो आळी आळी। नवखंड नगरी माई ओर फेरी, 3.5 घर भुलो दैवान सारी। अब 3.5 घर कुणस? तीन रिये, चार रिये, पाच रिये, हजारो रिये, अशा प्रकारे आकडा सहित रिये। परंतु तीन घर छ आणि एक आधो घर छ। अशा प्रकारे ए हृदयेर माई परमात्मा जिस टाइम ध्यान धारणा करताणी योगी बेजावच, 3.5 वेढा घालताणी जो आपणी शक्ती कुंडलिनी शक्ती छ, हाऊ वेढा घालन बेटी वेरी छ, जना ध्यानेर माई लागो, एक लख लागी परमात्मार, जना ऊ कुंडलिनी शक्ती 3.5 वेढार उठताणी 10वे द्वारे जाताणी परमात्मार नामेर माई तल्लीन वच आणि अमृत धारा पियेरो प्रयत्न कर जना। 10वे द्वारे जान मारो ललकारी, जना ओत जगमग ज्योत ओन दखाई, ओत हाऊ जोगी तल्लीन वेताणी आनंद मनारो छ क, परंतु ओत काई काई चमत्कार हुए क वजी। अरे सूर्यारो तेज वत फुली नाव काळी, तिसरे तालेम तारा चमकारे नाळी, पिंड घर जान जोगी वजारोच टाळी। ओमकार पेटा मेलो होळी रा जोगी, भीक मांगो आळी आळी। पाच रंगी पडला रा जोळी रा जोगी, भीक मांगो आळी आळी। सूर्यारो तेज वत फुली नवकळी, तिसरे तालेम तारा चमकरे नाळी। ए त्रिकुटी भंवर गुंफार माई 10वे द्वारे जना जोगी आताणी समायो, ओत लख लख ज्योत दखारी छ कोण। जना पिंड घर जान जोगी वजारोच टाळी, देह भान भुलताणी ओत टाळी वजारोच आणि परमात्मार आनंद स्वाद लेरोच। जना होमकर पेटा मेलो होळी, ओत काम, क्रोध, मद, मत्सर, ए जे चोर छ, एनुरो ओ अंगारेम नाक नाकन बाळन भस्म करोच, जेणे करून परमात्मारो नामरूपी धन वे झोळीम ले जाय, एन कोई खोस न सक। अशे प्रकारेती जोगी होम करताणी होळी पेटा मेलोच आणि म्हणजे काई करोच क? अरे राम नाम धन झोळी माई भारलेन, हैरान वेन जोगी लायो आखरीन, जलम खुटेनी असो अनमोल धन। असी भीक घालो वन माळी रा जोगी, भीक मांगो आळी। पाच रंगी पडला रा जोळी रा जोगी, भीक मांगो आळी आळी। राम नाम धन झोळी माई भरलेन, हैरान वेन जोगी लायो आखरीन, जन्म खुटेनी असो अनमोल धन। ए शरीर माईती मळच, तम इतर ठिकाणी भटकते फरियो, कती परमात्मारो जो अनमोल धन छ, जेर हृदय माई प्राप्ती छ, उ इतर ठिकाणी कोनी लाभेवाळो, आत लाभेवाळो छ। करताणी वोन केर छ, अरे केरो मदान सेन हात जोडताणी, खरे लार छुटो मत खोटो वागताणी, अंगवाडी भांजो मत ढंग करताणी, ध्याने माई लेला। असी झोळीरी गत निराळी रा जोगी, भीक मांगो आळी। पाच रंगी पडला रा जोळी रा जोगी। केरो मदन सेन हात जोडताणी, खरे लार छुटो मत खोटो वागताणी, अंगवाडी भांजो मत ढंग करताणी। अंदर से रंग लागा नहीं, बाहर से नहाना नाहक है। बाबा, डिलेम भगवा पेर लिदे, रुद्राक्ष माळ घाल लिदे, जटा दाढी बडा लिदे, महाराज कोनी हुए। परंतु वनज महाराज कच, वैष्णव जन तो तेने कहिए, जो पीर पराई जाने। संत ऊच केरावच, साधू ऊच केरावच, दुसरे पर दया करच, दुसरे दुःखेर माई सहभागी वच, नदी परोपकार्य करताच। आपण हमेशा केते राचा, जो शरीर परोपकारी लावावे, बहुतांच्या कार्यास यावे, मरुनी उरावे कीर्ती रूपे। अशे प्रकारे तू मनक्यार साथे नायची। आणि वो परमात्मा इतर ठिकाणी तो लाभ्याळो कोनी, लाभिये कत? मंदिर में नहीं, मस्जिद में नहीं, वाह मेरे भाई। दरगाह में नहीं, द्वारका में नहीं, तुम याद करो भगवान वहीं, तुम याद करो भगवान वहीं, तुम याद करो भगवान वहीं। पाताल में नहीं, आकाश में नहीं, स्वर्ग में नहीं, धरती पे नहीं। वाह मेरे भाई। स्वर्ग में नहीं, धरती पे नहीं, सदा पास तेरे मत ढूंढ कहीं, सदा पास तेरे मत ढूंढ कहीं, सदा पास तेरे मत ढूंढ कहीं। आओ, मंदिर में नहीं, मस्जिद में नहीं, दरगाह में नहीं, द्वारका में नहीं, फिर कहाँ है? तुम याद करो भगवान वहीं। अशे प्रकारे ती, न जाऊं द्वारका नगरी न मथुरा ढूंढने तुझको, घट घट में भरा प्रभु दर्शन दिला दे मुझको। अशे प्रकारे ती प्रत्येकेर हृदयेर माई परमात्मा छ, परंतु जाणीव छेई छ, कारण केर छ, नजरों से देख प्यारे ईश्वर पास है तेरे, हाँ, क्या ढूंढता है बन में तन में कभी ना हारे। अशे प्रकारे ती ए नजरेती परमात्मारो स्वरूप देखे करता, जसो पाणीर माई माछळी पोवच, ओनूर जीवन पाणीर माई छ, परंतु माछळीन जना तरस लाग जावच, जना उरफाटी उडी करे शिवाय ओन पाणी पितो आयेनी। वशे प्रकारे ती परमात्मा आपणे शरीरेम छ, परंतु वरफाटी दृष्टी करे शिवाय परमात्मा आपणेन दखाळो कोनी करतानी, सदा पास तेरे मत ढूंढ कहीं। ईज कोनी काजी, वेदों में नहीं, पुराणों में नहीं, शास्त्रों में नहीं, कहीं खंड में नहीं, हर जा में देखो भगवान वहीं, हर जा में देखो भगवान वहीं, हर जा में देखो भगवान वहीं। आओ, वेदों में नहीं, पुराणों में नहीं, शास्त्रों में नहीं, कहीं खंड में नहीं, हर जा में देखो भगवान वहीं। नवखंड पृथ्वी माई परमात्मा ढूंढतो हिंडीस, कती लाभेवाळो कोनी। ईश्वर को जान बंदे, मालिक तेरा वही है, करके तू याद दिल से हर जा में वो सही है। कि बाबा, जो दुनियारो मालक छ, ऊ ये हृदय रंग मंदिरेर माई छ। परंतु आपण कत भूलरे छा क? अरे वेद वागरे मा भूलो कोनी देवा। अरे वेद वागरे मा भूलो कोनी देवा। म तो भगतीरो भाव मांगे लागो। प्रभु भगतीरो भाव मांगे लागो। वाजो। आओ, वेद वागरे मा भूलो कोनी देवा, भगतीरो भाव मांगे लागो। अशे प्रकारती भाव बळे आकळे, एरवी ना कळे, करतळी आवळे तैसा हरी। परमात्मा भक्तीती भावेती बंधा जाय। तमार लाखों रुपया दियो, जेर माई परमात्मा प्राप्ति छे। जना वेदों में नहीं, पुराणों में नहीं, शास्त्रों में नहीं, कहीं खंड में नहीं, हर जा में देखो भगवान वहीं। वजी परमात्मा कत छ आणि कत छेनी? जपों में नहीं, तपों में नहीं, भाई, भाई, भाई। शास्त्रों में नहीं, कहीं खंड में नहीं, शास्त्रों में नहीं, धरती पे नहीं, मिले खोजी मुझे मिल जाऊं वहीं। मिले खोजी मुझे मिल जाऊं वहीं, मिले खोजी मुझे मिल जाऊं वहीं। आओ, जपों में नहीं, तपों में नहीं, व्रतों में नहीं, उपवास में नहीं, मिले खोजी मुझे मिल जाऊं वहीं। परमात्मा कत छ? नामदेव राया रावळेन गो निवद लेतानी एक एक क्षणेर माई परमात्मान प्राप्त कर लिदो। आवडी शक्ती भगवानेर नामेच, परंतु हो का देहाचे तुकडे, पाहू नका मागे पुढे। अशे प्रकारती बाबा, अरे आली या संसारा उठावे ग करा। ए आली या संसारा उठावे ग करा। अरे रे रे, आली या संसारा उठावे ग करा। ए आली या संसारा उठावे ग करा। ए शरण जाऊ धरा पांडुरंगा। अरे भाई वा। अरे शरण जाऊ धरा पांडुरंगा। ए शरण जाऊ धरा पांडुरंगा। ए संसारे माईती उठा वेग करो आणि परमात्मा प्राप्ती करता लागो। वो भगवान जपों में नहीं, तपों में नहीं, व्रतों में नहीं, उपवास में नहीं, मिले खोजी मुझे मिल जाऊं वहीं। परंतु आत काई वेरोच? अरे आहे मनुवादा, नाही मनुवादा। ए आहे मनुवादा, नाही मनुवादा। तू तो हारी निर्विवादा, ओरे पर। ए रे। ए हारी निर्विवादा, ओरे पर। ए हारी निर्विवादा, ओरे पर। वा, वा। ए हारी निर्विवादा, ओरे पर। अशा प्रकारती भगवाने बदले सुद्धा वाद करेल लगे। आहे मनुवाद, नाही मनुवाद। किया तो बी वादच छ, आणि छेनी किया तो बी वादच छ। छ करन किया तरी वादच छ, भगवान छेनी किया तरी वादच छ। परंतु भगवान वाद विवादेर परेती छ। भगवान वाद वेदेर पर छ, आणि वेदेर पर, ओ वादेर पर परमात्मा छ करतानी बाबा। आहे मनुवाद, नाही मनुवाद, त्याचे परे हरी निर्विवाद। की जो निराकारी परमात्मा निर्विवाद छ, जेर बदलेर माई बोलेन सुद्धा अधिकार छेनी। खांडावया घाव घाली, का लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्ष जैसा। असो परमात्मा छ करन केर तीज कोनी का? किसी का राम नहीं, किसी का रहीम नहीं। वा रे मेरे भाई। कहे मदन वही, किसे जुदा नहीं। ये बोल बोल। कहे मदन वही, किसे जुदा नहीं। गुरु साथ तजो सरताज वही। गुरु साथ तजो सरताज वही। गुरु साथ तजो सरताज वही। अशा प्रकारे ती वो है सभी ठिकाने, घट घट की बात जाने। वो मूर्ख वो नहीं है कि जो उसको दूर माने। जो घणम मानच, दुर्योधनेर दूर बुद्धी वेत्ती करतानी ओन सुविचार कनाई सुचे कोनी। पांडवेर सत्यशील नीती वेत्ती करतानी परमात्मा सदोदित सातेर माई रो। वशे प्रकारे ती बाबा, जो मूढ मनख्या छ तो भगवान छेनीच करतानी मानच, ओरे करता दुनियाम जरी फरो तो भगवान लाभेवाळो कोनी। उ तो किसी का राम नहीं, किसी का रहीम नहीं। कहे मदन वही, किसे जुदा नहीं। गुरु साथ तजो सरताज वही। आसो परमात्मा जेर प्राप्ती वच, परंतु वोन कच। पुंडलिके सारू देवा पंढरपुरेमा, पांडुरंग यान हुबो छ। बोल मेरे भाई रे। भगतुरो भाव देखतानी रे, भावे माई देवा भुलो छ। द्वारकाम देवा ठालो छ रा, पंढरीमा द्वार खुलो छ रा। ए पुंडलिके सारू देवा पंढरपुरेमा, पांडुरंग यान हुबो छ। भगतुरो भाव देखतानी रे, भावे माई देवा भुलो छ। द्वारकाम देवा ठालो छ रा, पंढरीमा द्वार खुलो छ रा। अशा प्रकारे ती मान भक्ती करतानी निराकारी भगवानेन सगुण रूप धारण करन हुबो कर मेलेच। पुंडलिके सारू देव पंढरपुरेम पांडुरंगान हुबो छ। भक्तुरो भाव देखतानी रे भावे माई देव भुलो छ। द्वारकाम देव ठालो छ, पंढरीर माई आज द्वार खुलो छ कलियुग जमानेर माई। आल्यानो संसारा जा रे पंढरपुरा, दीनाचा सोयरा पांडुरंगा। असो दीन हिनेरो, पापी दोपीरो, असो परमात्मा छ। आणि जेन जातानीन ओरो दर्शन लिया, जन्मो जन्मीरो पाप नष्ट वे जाय क। परंतु उज परमात्मा कशे करता आयो, कशे रूपेती आयो, ई थोडसे क्रमे ओर कथा गायर छ कना। द्वापर युगेरे माई मुचकुंद राजा। वा रे भाई वा रे। देवतान 7 दिनो दैत्यान सजा। बोल भाई बोल। रण रमो राजा तोडो दैत्यार भजा। वा मेरे भाई। रणे माई राजा लायो दैत्यार मजा। वा वा ए। ओ दैत्यारे साथ रण रमो सजना, पांडुरंग आना उभो छ। भगतुरो भाव देखतानी रे, भावे माई देवा भुलो छ। द्वारकाम देवा ठालो छ रा, पंढरीमा द्वार खुलो छ रा। द्वापार युगेर माई मुचकुंद नामेरो राजा र। जना देव दैत्य रणेर माई महान अशे प्रकारे दैत्य लोक देवे पर साम्राज्य गजाला, देवेन जर्जर करनाके। जना ओ मुचकुंद राजार सात ओ देवलोक लिदे आणि ओ रणेर माई असो पराक्रम गजायो राजा मुचकुंद राजा। जे पर परमात्मा एक कलियुगेर माई कसो अवतार लिदो छ, रणे माई राजा लायो दैत्यार मजा। दैत्यार मजा लायर बादेर माई देवलोक प्रसन्न वेगे की असो महान राजा आपणेन साथ दिनो, एन आपण काई वरदान दिया। करतानी ओन केलाग, बाबा, तू हमनेन आछे प्रकारे ती तारो ऋण छ हमा पर, तोन काई चावत तको मांगल क। परंतु ईज कोनी क, रण जीतो राजा देव दिने वरदान। वर मांगो राजा चाव घेरी नींद मन। बोल मेरे भाई रे। विश्रांती माई दिदो वठाडिये मन। देख तू नजरेती ज्ञानी बळ जाये जना। बोल भाई बोला। असो वरदान देवा दिले सजना। आव, घेरी नींद मन। असो रण रमतू रमतू मारो सारी शरीर ताटगो छ। मन सीन भाग आवगो छ भा, आ मन फक्त नींद चावछ आणि निंदे माईती मन कोई न वठाडी चाय। असो वरदान मांगो। अन जो कोई व्यक्ती मन निंदे माईती वठाडिये, मार नजर पडताज ऊ बळन भस्म वे जाई चाय करतानी ऊ राजा असो देवता कनती वरदान मांग लिदो। परंतु वो जमानेर माई अशे प्रकारे एक दैत्य मादरो तो, जेन मारे करता परमात्मान केनी मरेनी जना भगवान खेळ्या। काई किदो क, हारो थाको सुतो राजा घेरी निंदे मा। बोल बोल। कृष्णा देवेरी वात आवगी ध्याने मा। दैत्या तो मादो कांड धीराऊं जोरे मा। ए बाबा। कालिया यवनेरो काळ आवगो घरे मा। वाह मेरे भाई। दैत्यारो भस्म बणायो छ जना पांडुरंगा। भगतुरो भाव देखतानी रे। बाबे माई देवा बोलो जा। द्वारकाम देवा ठालो सारा। पडारी मा द्वार खुलो सारा। हारो थाको राजा सुतो घेरी निंदे मा। कृष्ण देवेरी वात आवगी ध्याने मा, जना दैत्या तो माझो कंड जिराऊं जोरे मा। अशे प्रकारेरो जरासंध राजा सामुती कालिया यवन नामेरो महान राक्षस सारी अत्याचार करे लागो। भगवानेन लागो, जो गोळेती मरो जेन वीक काई देर छ करताणीन, जत मुचकुंद राजा जाताणी सुतो छ, ओ पर काई किदो, डिले परेर शेला करताणीन ओ राजा पर ढाक दिनो आणि भगवान जको बाजू कोपरान अंधारे माई जगो। एक कालिया यवनेन लागो, भगवान आत भराय जाताणीन मारू करताणीन, माई भरागो। भगवान सेला दिखाय जाताणीन, ओ मुचकुंद राजान कालिया यवन लातेती मारे लागो। ऊ राजा निंदे माईती जाग पडो। जागेर बादेर माई, ओ कालिया यवने सामू देखताज बळन भस्म वेगो। भस्म वेदार बादेर माई, परमात्मा आनंदित सद्गती देताणीन, ओ मुचकुंद राजान ओ द्वापार युगेर माई ओत भेट दिनो। जेर निमित्तेती परमात्मा काई किदो क आणि कशे करता आयो क, राधारो ध्यास लागो कृष्ण देवेना। बोल भाई बोला। रुक्मिणा राणी ओर निकळी रिसाना। बाबा। हिंडती फरती आई दिंडोरा बनेना। अरे समाधी लगान माता बेटी तपेना। बोल भाई बोल। रुक्मिणा न देवा धुंडो सजना पांडुरंगाना। भगतुरो भाव देखताणी रे। द्वारकाम देवा ठालो धारा। अशे प्रकारे राजा पराक्रम जाय। ऊज राजा आज कलियुग जमानेर माई पुंडलिक भक्त वेताणी अवतार लिदोस। आणि जे भक्तेरो उद्धार करे करता भगवानेर वचन र की जना जना तू अवतार लेतो री, जना जना तोन म साथ देतो रियूं। अशे प्रकारेती कृष्ण परमात्मान द्वारकारे माई राधारो ध्यास लागो। अब जर एखादी मनक्या वाईट व्यसनेन जर लागो तो घरे मनक्या रिसावच। वसे प्रकारेती रुक्मिणा राणी लागे लागो की राधारे सोबतेम फरे लागो। जना एकदम मनेर माई वैराग्य चढाताणीन ऊ रुक्मिणा राणी हिंडती फरती रिशेर भरेर माई निकळ पडीच। हिंडती फरती ओ दिंडोरा बने माताणी समाधी लगान माता बेटीच। मार राणी चलेगी करताणी कृष्ण भगवान जेरो शेलार सुद्धा विसर पडगो। आणि धुंडतो हिंडत बन बन धुंडेर बादेर माई ओ दिंडोरा बनेर माई रुक्मिणा राणीर भेट हुई जना काई हो क, समाधी लगान बेटी रुक्मिणा राणी। द्वारकाती देव आयो हिंडोरानो राणी। बोल भाई बोल। हिंड हिंड हारो धुंडो रुक्मिणा राणी। ए बोल बोल। समझान केरो राणी मारो मान लनी। वो रुक्मिणा न देवा मनायो था जाना पांडुरंग। द्वारकाम देवा ठालो थारा। समाधी लगान बेठी रुक्मिणा राणी। द्वारकाती देव आयो हिंडोरानो राणी। हिंड हिंड हारो धुंडो रुक्मिणा राणी। आणि समजान केरो राणी मारो मान लनी। अशे प्रकारेती रुक्मिणा धुंडेर निमित्तेती परमात्मा ओ पुंडलिक भक्तेरो उद्धार किदोच जना आज पंढरपूर क्षेत्र जेर माई लावणिया मृदंग श्रुती टाळ घोष सेऊ ब्रह्मरस आवडीने। असो असो परमात्मा भक्तेर भावेर माई भुलोच। आणि हाई जो चालू प्रोग्राम छ आपणे हांडीर माई अंकुश राठोड जाधव एनुर आता चालू छ। भाविक भक्त महान अशे प्रकारे बेठे हुए हमार श्रोता मंडळी, जेन हम लाखो बार धन्यवाद मानाचा। असेच प्रकारे परमात्मा हमारे माई भाव भरतो र। आणि ई चालू कॅसेट जो भी हमार लार निकळे हुए भाग छ, तो श्रीराम म्युझिक सेंटर वजर बुजुर्ग यात मळती जाय आणि भावी भक्त लेताणीन एरे मेरो स्वाद लेते रियो, अशी अपेक्षा बाळगाचा करताणीन केर छ। संतेरा मेळे मा जाए सारे, नामेरी महिमा गाए सारा। अरे मेरे भाई। संतेरा मेळे माई जाए सारा, नामेरी महिमा गाए सारा। संसार सागरी, हे संसार सागरी माया मगरी मिटीर माई पडेस मत रा, पडेस मत। अहो दुख बारी बदले हारी संतेर संगत छोडेस मत रा, छोडेस मत। चालू छ। कारण केर छ, संसार सागरी माया मगरी मिठीर माई पडेस मत रे तू पडेस मत। ई भवदुख भारी भज रे हरी संतेर संगत छोडेस मत। ओरे आधारे तरन चलो जाईस, अन्यथा तरेवाळ कोणीच कोनी क। संत पुरावा नरक दुरावा, स्वैराचार मत करेस रे मत करेस। संतेर सेवा मत कर हेवा, पुण्येर साठा करेस रे तू करेस। आ दोघा तीन मत जायेस रे नामेरी। साधुर मेळे मा जायेस रे। अरे कैक निंदो कैक वंदो, पापेर पर्वत चढेस मत रे चढेस मत। ए कैकेर धंदो पूर्वीर गंदो, धर्मेर पग तू तोडेस मत रे तोडेस मत। ज्ञानी ऊंच जान हेटा मत पडेस रे नामेरी। संतेरा मेळे माई जायेस रे। संत पुरावा नरक दुरावा, नरकेती दूर वेरी वेद बाबा, स्वैराचार करेस मत आणि संतेर सवासेम रेतानी पुण्येर साठा करेस। कोणी निंदो कोणी वंदो, आमचा स्वैतेर धंदो, अशे प्रकारेती जीवन जगतो रेस। कारण केर छ, संत संगती पाप भांगती, संत आरती पूजेस रे तू पूजेस। ए गाऊ मदाना संत महिमा, नाम ले तू मत लाजेस रे मत लाजेस। ए निंदा बदी मत करेस रे नामेरी। संतेरा मेळे माई जायेस रे। अरे कैक, अरे कैक जा रे भवसागरी डुबेस मत रा डुबेस मत। अरे नामेर महिमा छेनी रे सीमा। अरे स्वाईत तारो छोडेस मत रा छोडेस मत। ज्ञानी नाम ले तू ले तू चलो जायेस रे नामेरी। संतेरा मेळे माई जायेस रे। राजाराम राठोड नंगारा वादक, दत्ता पवार झिलकरी, शांतीलाल आडे झिलकरी आणि अशाच प्रकारे ती नरेंद्र चव्हाण हंडीकर हे सुद्धा हमार झिलकरी छ। आणि गायवाळो मदन महाराज पांगरेकर बडे प्रेमेर साथ परमात्मारो हम नामस्मरण गाते, हानूज हमारो आयुष्य बीत करतानी ओ भगवानेर नामस्मरण आपण गाते आये। आणि जेरे माई काही भूली चुकी वे जाय, आप श्रोता पंडित माय बाप बडे ज्ञानवान छो, हमने माफी करियो। अशे प्रकारे ती म आपणे कनती शरणागती माफी मांगतानी मारो जो चालू प्रोग्राम छ आता स्टॉप कर दूचू आणि ओन पूर्ण विराम दूचू। करतानी केर छ, ईज कोनी का, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। पवित्र कर्म करते रो, भगवानेर भक्ती करते रो, असो महान मोको ए मानवेन दुबार मळेवाळो कोनी, अशी सुसंधी जेन प्राप्त हुई छ, हाऊ सुबुद्ध प्राणी असो मानव छ। करतानी भगवानेर नामस्मरण गातानी जय सियाराम। गोपाल कृष्ण भगवान की, गुरु प्रल्हाद महाराज।